अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कुरान करीम की सूरह अलग के अंदर अबू जहल की जहालत और जुल्म पर वईद सुनाते हुए इरशाद फरमाया, हाँ हाँ अगर वो बाज ना आया तो हम ज़रूर इसकी पेशानी के बाल पकड़कर खींचेंगे। Assalamualaikum. Hi viewers, welcome to my YouTube channel Slim Reaction. तो कैसे हैं आप सब लोग? आई होप आप सब लोग ठीक ही होंगे। मैं हूँ अर्शा। तो आज मैं रिएक्ट करने वाली हूँ हंसी टीवी के वीडियो पर। सो व्यूवर्स, वीडियो का टाइटल है मेडिकल साइंस प्रूव्ड अनदर मिरेकल ऑफ कुरान। सो बहुत इंटरेस्टिंग लग रहा है, देखेंगे क्या है वीडियो में। तो व्यूवर्स, लेट्स स्टार्ट द वीडियो। अस्सलामु अलैकुम दोस्तों, मेरा नाम है वालेकुम हसीब अस्सलाम। शफ़क़त और आप देख रहे हैं हंसी टीवी। अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कुरान करीम की सूरह अलग के अंदर अबू जहल की जहालत और जुल्म पर वईद सुनाते हुए इरशाद फरमाया, हाँ हाँ अगर वो बाज ना आया तो हम ज़रूर इसकी पेशानी के बाल पकड़कर खींचेंगे, झूठी और गुनाह करने वाली पेशानी। इसके बाद हदीस मुबारक में इरशाद होता है कि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि मैदान महशर के अंदर सबसे पहले कत्ल के गुनाह का फैसला होगा। जिस शख्स को दुनिया में नाहक कत्ल किया गया था वो अपने कातिल को पेशानी के बालों से पकड़कर घसीटता हुआ अल्लाह के हजूर पेश करके इंसाफ मांगेगा। अब इस कुरानी आयत और सही हदीस मुबारक को सुनकर ज़हन के अंदर ये सवाल आता है कि आज तक तो हमने यही पढ़ा और हमें ये समझाया गया कि इंसानी दिमाग सोच का मरकज़ है या फिर दिल मरकज़ है इंसानी जज्बात और एहसासात का, और इंसान इन दोनों की मदद से ही सोच कर कोई फैसला करता है, चाहे वो नेकी का काम हो या किसी गुनाह का। तो अल्लाह पाक बार बार इन गुनाहगारों की पेशानी का जिक्र क्यों फरमा रहा है कि इस गुनाह करने वालों को बालों से पकड़कर खींचा जाएगा? इसका मतलब कि इसका इंसान के फैसला करने की सलाहियत से ज़रूर कुछ ना कुछ लेना देना है। जदीद साइंस ने जब इंसानी दिमाग पर खोज की कि इसका हर एक हिस्सा कैसे काम करता है और अल्लाह ने इसके हर एक पोर्शन को या हिस्से को मखसूस काम के लिए कैसे डिज़ाइन किया है, तो इनकी हैरत की इंतहा न रही। क्योंकि आज से 1400 साल पहले बयान की गई ये पहेली आखिरकार हल हो गई, क्योंकि हमें पता चला कि इंसानी दिमाग को 4 बड़े हिस्सों के अंदर तकसीम किया गया और हर एक हिस्से का अपना एक मखसूस काम है, जैसा कि आप इस डायग्राम के अंदर देख सकते हैं। लेकिन यहाँ पर सबसे अहम है फ्रंटल लोब, यानी दिमाग के सामने का हिस्सा, जिसको समझना इंतहाई ज़रूरी है क्योंकि इसका काम होता है चीज़ों को सीखना, समझना, बोलना, इंसान की शख्सियत को डेवलप करना कि कोई शख्स कैसा बर्ताव करेगा या कैसा रवैया रखेगा, इसके जज्बात कैसे होंगे, और सबसे बढ़कर के किसी काम के करने या ना करने का फैसला करना। लिहाजा मेडिकल साइंस के मुताबिक अगर पेशानी का ये फ्रंटल हिस्सा यानी फ्रंटल लोब अगर काट दिया जाए तो इंसान फैसला करने की सलाहियत से महरूम हो जाएगा। इसे समझ ही नहीं आएगा कि क्या सही है और क्या गलत, इसे क्या करना चाहिए या क्या नहीं, यानी कुछ करने या ना करने की सलाहियत को खो देगा। अब ज़रा एक बार फिर से कुरानी आयात पर गौर करें कि इस हिस्से की इस खसूसियात की बिना पर कुरान करीम के अंदर यह फरमाया गया कि इसकी पेशानी के बाल खींचे जाएंगे, क्योंकि यही इरादा करने या फैसला करने की जगह है। इंसान की याददाश्त, इसकी सोच या इसका दिल जो मर्जी कहता रहे, लेकिन आखिर के अंदर अगर इसी फ्रंटल लोब ने यह सोच लिया कि इसे ये काम करना है तो इस फैसले के बाद वो ये गुनाह कर लेगा। ये कितनी हैरत अंगेज़ बात है कि इंसानों का खालिक इंसानी दिमाग के माइक्रोस्कोपिक लेवल पर जाकर इस खास पॉइंट की तरफ इशारा करके फरमा रहा है कि देखो, यह है वो दिमाग और इसका वो हिस्सा जो कि तुमसे ये काम करवाता है, इसीलिए क़यामत के दिन इसी को पकड़कर तुम्हें सजा दी जाएगी, क्योंकि फरिश्ते भी क़यामत के रोज़ पेशानी के बालों से पकड़कर गुनाहगारों को जहन्नुम के अंदर फेंकेंगे। साइंटिस्ट ने मजीद रिसर्च की तो पता चला कि जानवरों के अंदर दिमाग का यह हिस्सा इंतहाई छोटा और कमज़ोर है, इसीलिए जानवर ठीक फैसले नहीं कर सकते, क्योंकि इनमें लीडरशिप या क़यादत करने की सलाहियत ही मौजूद नहीं है। और इसीलिए आप देखते हैं कि जब भी जानवरों पर हमला होता है तो वो अलग अलग होकर भागने लगते हैं, ये सब मिलकर अपने लिए कोई फैसला नहीं कर पाते। और अगर ऐसा होता कि ये सब मिलकर कोई फैसला कर पाते तो शायद इनके शिकारी दुनिया से कब से भूख के हाथों मर चुके होते। कुरान करीम में अल्लाह पाक फरमाता है कि कोई जानदार नहीं मगर इसकी पेशानी अल्लाह रब्बुल इज़्ज़त की कुदरत में ना हो। और हदीस मुबारक के अंदर भी ये दुआ बयान की गई है कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये दुआ फरमाया करते थे कि ऐ मेरे रब, मेरी पेशानी तेरे कब्ज़े कुदरत में है, यानी मेरा फ़ैसला करने का इख्तियार असल में तेरे कंट्रोल में है, मेरा अपना कुछ भी नहीं, मैं खुद को तेरे हवाले करता हूँ, तेरी मर्ज़ी के आगे मेरी मर्ज़ी कुछ भी नहीं। और यही नमाज में सजदा करने की हिकमत भी है कि पेशानी का वो हिस्सा जो कि खुद मुख्तार है उसको ज़मीन पर रखकर अल्लाह की बारगाह के अंदर अपने होने की नफ़ी या अपनी मर्ज़ी की नफ़ी करना, कि ये पेशानी जो कि फ़ैसला करने का इख्तियार करती है, इसको मैं अपने रब के हज़ूर पेश करता हूँ, इस पर सिर्फ मेरे रब का इख्तियार है, मैं इसकी रज़ा पर राज़ी हूँ।
جب انسان سجدہ کرتا ہے تو دل سے خون دماغ کے اندر جمع ہوتا ہے اور وہ سارے جذبات بھی جو کہ دل کے اندر موجود ہوں اس وقت اس حصے کے اندر جمع ہوتے ہیں. مثال کے طور پر غصہ، نفرت، بغض اور گناہ کرنے کی چاہت. لیکن انسان جیسے ہی خیالوں یا گناہوں کی اماجگاہ کو زمین پر رکھ کر خود کو اپنے رب کے سپرد کرتا ہے تو رحمت کی تجلی اس پر پڑتی ہے. اور یہی وجہ ہے کہ حدیث پاک کے اندر بیان ہوتا ہے کہ بندہ سجدے کی حالت کے اندر اپنے رب کے سب سے قریب ہوتا ہے. اور یہ سجدہ اس کی پریشانی، ڈپریشن یا ٹینشن سب کو ختم کر کے اسے بالکل پرسکون بنا دیتا ہے. یقیناً سبحان قرآن و اللہ. حدیث کے اندر بیان کی گئی یہ حکمت کسی معجزے سے کم نہیں ہے، لیکن سمجھتے وہی ہیں جو کہ عقل رکھتے ہیں. باقی لوگوں کے لیے شاید یہ کوئنسیڈنس یا اتفاق ہو سکتا ہے. کریکٹ. باقی آپ اس بارے میں کیا سوچتے ہیں؟ اپنی قیمتی رائے کا اظہار کمنٹ سیکشن میں ضرور کریں. اور اب میں ملوں گا آپ سے ایک ایسی ہی نئی انٹرسٹنگ ویڈیو میں. تب تک کے لیے اپنا بہت سا خیال رکھیے گا. تھینکس فار واچنگ دس ویڈیو. سبحان اللہ. دیکھو ویوران جب نازل ہوتا دیکھو تب بھی سے اب تو سائنٹسٹ ہاں یہ کر رہے ہیں. تو دیکھو بھی بس قرآن میں دیکھو پہلے سے جو پہلے سے چاہو دیکھو سب کچھ جو اب چل رہا ہے جو آگے آنے والا ہے ایسا ایسا ہوتا جو اب سائنٹسٹ دیکھو ایسا یہ کرتی ہیں ریزنس نکال رہی ہیں جو آلریڈی قرآن میں ہے. دیکھو کتنا یہ ہے پہلے کا بھی جو تھا وہ بھی قرآن میں ہمارا وہ ہماری قرآن دیکھو کتنا اچھا کتنا یہ ہے. سبحان اللہ. اور ہمارا پیارا قرآن اللہ ہم حضور کے ذریعے اتنا پیارا تحفہ دیے. ہمارا یہ قرآن ہمیں روز پڑھنا ہمیں جاننا اس کا خالی صرف پڑھ کو اٹھا کر رکھ ڈالنا نہیں لیکن لوگ ایسے زیادہ تر ایسا کرتی ہمیں اس کا میننگ سمجھنا اور اس کے اس پہ چلنا بھی ہے. سچ ہمارے قرآن میں سب کچھ ہے. دیکھو ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم پہلے بول کو ہی یہ سب پہلے پتا کو ہی ہمارے حدیث ہی ایسے وہ پڑھنا حدیث اور جاننا اس کے بارے میں تو ہم نہ معلومات ہوتی جاننا دیکھنا سبھی ریسرچ کرے تو سب معلوم ہوتا. اور بھی سائنٹیفک ریزن بھی دیکھو کیسا نکل کر دیکھو کیسا ہمیں نماز پڑھنے سے دیکھو کتنے فائدے ہی دیکھو ہمارے فائدے کے واسطے ہمیں نماز پڑھنا سو ہمیں نماز پڑھنا تو اللہ کو فائدہ ہونے کا نہیں ہے ہمارے فائدہ ہونے کے واسطے ہمیں پڑھنا سو ہماری دنیا میں بھی فائدہ ہوتا آخرت میں بھی فائدہ ہوتا. نماز پڑھے تو ہمارے جسمانی فائدے بھی ہیں نماز پڑھنے سے اور ہم نہ سکسیس ہونا ہمارے لائف سے ڈپریشن جانا ہم نہ سکون کی زندگی جینا سکسیس ہونا ہم نہ ہماری زندگی میں ہیپینیس رہنا تو ہمیں نماز پڑھنا ہم نہ وہ سب کچھ ملتا ہے. ڈپریشن بھی چلے جاتا ہے. اور دیکھو ایسا ہمارے باڈی کے بینیفٹس بھی بہت زیادہ ہیں. ایک چیز پہ بھی فائدہ ہے سوچیے ہمارے سنت ہمارے پیارے نبی صلی اللہ علیہ وسلم جو سنت کرنا بول کو بولی نہیں وہ خود ہمارے فائدے کے واسطے بولی سو اس میں دیکھا جائے تو ہمارا فائدہ ہوتا سو ویورز جتنا ہو سکتا ہوتا جتنا ہوتا جو بھی ہی سنت وہ اپنانے کی کوشش کرو اپناؤ. ہمارا ڈبل فائدے ہی سو دنیا میں بھی فائدے ہی آخرت میں بھی فائدے ہی. اور نماز تو فرض ہے پڑھنے کا تو ضرور سے پڑھو ویورز نماز پڑھو ہمیں فائدے کرو اور مشکلات ہیں تو بھی سب حل ہوتا سب ٹھیک ہوتا. نماز سے نماز پڑھو دعا کرو ساتھ میں اچھے عمل بھی کرنا اچھے عمل بھی کرنے کا رہتا ساتھ میں. سو ویورز اس ویڈیو کا لنک تمہیں ڈسکرپشن میں ملتا ہے جا کو دیکھو. اور میرا ویڈیو اچھا لگا ہو تو تم میرا باتیں اچھے لگے ہو تو اسے لائک کرو ضرور سے کمنٹ کرو شیئر زیادہ سے زیادہ جتنا ہو سکتا ہوتا کرو اور ضرور سے مجھے سبسکرائب کرو اور ایسے ویڈیوز کے واسطے. سو ملیں گے نیکسٹ ویڈیو میں. ٹل دین ٹیک کیئر. اللہ حافظ. بائے.